सब्सक्राइब करी और घंटी भी दबाई। आपके एक सब्सक्राइब हमारा खातिर सोना के सिक्का के बरोबर बा। जय भोजपुरी, आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी और आज आप सबके बीच में लेकर आगिल बनी आज के एक बड़ा खबर। आप सबके बता दें कि का खेसारी लाल यादव जी डर गईल बाने पवन सिंह से कि उ आपन फिल्म होली पे रिलीज नईखन करत। जी भी आप सबके बता दें कि खेसारी लाल यादव जी के फिल्म कूली नंबर 1 होता है कि उ होली पे रिलीज हुई, लेकिन अब उ होली पे रिलीज ना हुई। उनका डेट बढ़ गई बा 15-20 दिन के बाद, होली के 20 दिन के बाद ये फिल्म रिलीज होगी। आप सबके बता दें कि 2019 में दोनों सुपरस्टार के फिल्म रिलीज होता, जिनमें पावर स्टार पवन सिंह जी के फिल्म क्रैक फाइटर, वहीं पे खेसारी लाल यादव जी के फिल्म कूली नंबर 1। एक कारण से खेसारी लाल यादव जी अपन फिल्म के डेट बढ़ा दिले। उन्हें चाहत कि उनकर भी कोई भी प्रकार से उनकर फिल्म के नुकसान होके। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी बहुत दिनों के बाद उनकर फिल्म रिलीज होता। एक कारण से खेसारी लाल यादव जी अपन फिल्म रिलीज नहीं कर पावत होली पे। तो होली पे रिलीज होगी क्रैक फाइटर और भी फिल्म, और खेसारी लाल यादव जी के फिल्म कूली नंबर 1 ओकरा 10-15 दिन के बाद रिलीज होखे वाला बा। जय हिंद, जय भोजपुरी। असन के खबर लेकर आवत रही था, आप सब हमारे चैनल के सब्सक्राइब कर सकी।